प्रभु, हे प्रभु, तैं का सुते हस, लेदरा बरोबर इहाँ। उठ जा, काम काज नहीं करना है का? 12 बज गे इहाँ। साला नहीं तो आए म तैं अतेक टाइम कर देस, तोला अगोरत अगोरत इहाँ मोर नींद पर गे रहिस हे। अउ तैं उल्टा पुल्टा गोठियाथस, सुत गे हस अइसे कहिथस। त कहिहूँ कइसे नहीं गा, आज हमन ला धरती लोक जाना हवय सर्वे म। अरे बेटा, हमन भगवान हरन, हमन ला कहीं आए जाए के जरूरत नहीं है, हमन इहे बैठे बैठे सब कुछ देख सकथन, त्रिकालदर्शी हन। त बेटा, तैं मोला बता कि आज हमन ला सर्वे करे बर धरती के कोन कोना म जाना हवय? प्रभु, आज हमन ला जाना है छत्तीसगढ़। साले नहीं तो तैं सटिया गे हस का रे, बार बार छत्तीसगढ़ दौड़त रहिथस? अरे मैं सटियाए उटियाए नहीं हूँ, काय करबे, उहेच नमूना भरे हवय अउ उहेच समस्या हवय, त उही समस्या ल हल करे जाना है। काय समस्या है उहाँ रे? अरे उहाँ बेरोजगारी के चलते ना पढ़े लिखे लइका मन आत्महत्या करत हवय, त ओकर कारण जानना है हमन ला कि कोन जगह का समस्या है कि साले मन आत्महत्या कर करके इहाँ यमलोक म आके पूरा भरे जात हवय। ले चल त देखथन ई जगह ले बैठे बैठे, छत्तीसगढ़ नहीं जान रे बाबू, छत्तीसगढ़ जाबे त डर लागथे थोकन, तेकर ले ई जगह ले बैठे बैठे त्रिकालदर्शी अन हमन, सब देख लेथन चा। त काय करबे, डर तो महूँ ल लागथे, छत्तीसगढ़िया मन के देखे पोटा कांपथे मोर। तभो ले काय करबे, हमर काम ए रे भाई, करबेच करबो कइसनो करके। चल देखथन छत्तीसगढ़ म बेरोजगार के समस्या ला। अबे हो, तैं कइसे तीर अकेल्ला बैठे हस बे? तोर घर के मैं खोज खोज के परेशान हो गे हवं, तैं साले तीर सिसियाए बैठे हस अकेल्ला। का बताओं भाई, साला व्यापम के परीक्षा देत देत ना मोर हाथ छिला गे। अउ नौकरी बर परीक्षा फार्म भरत भरत मोर घर के पूरा पैसा सिरा गे। नौकरी लगही त पैसो तो पाबे बे तगड़ा, ऊपर ले घूसो पाबे। का कांदा लगही बे? कई हजार व्यापम के परीक्षा देवा डरे हंव, नौकरी नहीं लगत हे। जेकर नोट तेकर गोठ बे आजकल। धीरज धरबे, लगही एक दिन तोरो लगही। काला धीरज धरबे बे, एतका दिन ले तो धीरजे धरे बैठे हंव, वइसे लगथे कि मर जाओं, फांसी ले लो, जहर खा लो, आत्महत्या कर लो, वइसे लागत हे मोर जीव ह। साले नहीं तो एती तेती गोठियाबे त चौहर चौहर ले सोचे, साले गांड़ लाल हो जही तो। त का करंव मैं ह? करंव त करंव का? तहीं बता ना। मैं तोला का बताओं बे, अनपढ़ आदमी, मेहनत काम बूता करे ल जानथंव मैं ह, तोर असन वो पेपर सेपर देवाय ल नहीं जानंव। अरे परो दिन मैं ह पेपर देवाय हंव, अउ आज फोन आइस हे, का कहिथे? अरे का कहिथे तेला तैं बताबे त तो मैं जानिहंव। हाँ त ओही ला तो बतात हंव बे, आज फोन आइस हे, का कहिथे? तोर सिलेक्शन हो गे हवय, बस 3 लाख रुपया लगही अइसे कहिथे। त तहीं बता ना बे, 3 लाख रुपया कहाँ ले दंव? का मोर किडनी ल बेच के देवंव कि आँखी ल बेच दंव बे, हैं? साले नहीं तो किडनी उडनी बेचे के कोई जरूरत नहीं है, तैं अपन खेत ल बेच दे ना बे 1 एकड़। खेत ल बेच देबो त खाबो काला, भीख मांगबो का रे? हमन किसान आदमी हन बेटा, खेत खार ल नहीं बेचन नौकरी के चक्कर म। ले चल बे घर चल, जल्दी चल, बहुत रात हो गे हे, नौकरी चौकरी के जो है ला चक्कर ला छोड़, काम बूता कर। नहीं जाओं भाई, मैं अब जंगल ले जाबे नहीं करूँ। काबर बे? मैं ह मरिहंव साले ला, नौकरी चौकरी मिलत नहीं है, पढ़े लिखे हंव, काम बूता करे नहीं सकंव। अरे बाद में मरत रहिबे, पहली घर चल, तोर दाई ह देखत हे रो रो के हलकान हो गे हवय। चल भात खाबे। नहीं भाई, मैं जाबे नहीं करंव। साले नहीं तो कइसे नहीं जाबे, मैं तो तोला लेके रइहंव, बोह के लेके जाहूँ। अरे छोड़ ना रे, चैन से मरे घला नहीं देथस तैं ह। यही तो समस्या है बे साले हमर देश में, नौकरी नौकरी में मर गया साला। अपन काम धंधा करा ना बे, दूसर कोई ला नौकरी देहा तइसनहा बना। अरे भाई चल ठीक कहेस तैं ह, नौकरी के चक्कर ला छोड़थंव अउ खुद मैं दू चार झन ला नौकरी दंव तइसनहा आदमी बनिहंव। चल। बेटा चित्रगुप्त, ये साले मन मरे जात हवय नौकरी के चक्कर में, है ना? ये साले मन ला लउहा ला यमलोक में। प्रभु के दय हुए जिंदगी ला एमन नौकरी के चक्कर में नष्ट करत हवय। एमन ला मैं ह नौकरी दूहूँ। साले मन ला नरक लोक में लेके ना भजिया तलवाहूँ ओकर जगह। ए सब ह तो ठीक है प्रभु, लेकिन हमन ओमन ला यमलोक में नहीं ला सकन अभी। कइसे, काबर नहीं ला सकन? अभी थोकन कुछ दिन अउ जीना है ओला। अच्छा है, साले मन ला कुछ दिन अउ जिए दे। तैं इहाँ आके तो मोर भजिया तलना है ओमन ला। संगवारी हो, अलवा जलवा वीडियो बनाए हन यार, पसंद आइस होही त लाइक, शेयर अउ सब्सक्राइब मार देहा। अउ मिलथन हमन हमर अगले वीडियो में कोनो नया पापी ला सजा सुनात।